साधारणतः एडिस मशा कामुड़े डेंगू ज्वर हुए। यही मशा साधारणतः स्वच्छ बा परिष्कार पानी रे बढ़ी थाए। आ ये मशा दिन बेला कामुड़े। तेणु आम जदि सतर्क रहिबा ताहले ए रोगठू आम दूर रही परिबा। केमिति दुईटी जिनस है, गोटे हूँ घर, गोटे हूँ बाहर। साधारणतः आम घरे चलप्रचल कर, तेणु आमर जदि घर भितरटा परिष्कार परिच्छन्न रहिबो ताहले केवल मशा नुहे अन्य कीट पतंग एपरिकी साप बिछा जो मैंने कि वर्षा दिने बाहर आसी घरे आश्रय नहीं था। तेणु स्वाभाविक यही एडिस मशा हो बा जेकोसी मशार जो बाहक रही जो मेलेरिया ठू आरंभ कर फाइलेरिया पर्यंत से घरे पशेले से पलि जाती, से घरे आश्रय नियंतनी एवं दंशन करते। तेणु आम जो आलोचना करुचे एडिस मशा कथा, से तो बाहर रही था, स्वच्छ जल रही था। तेणु घर परिष्कार परिच्छन्न रखा सहित आम बाहर मत परिष्कार परिच्छन्न रखा। केमती रखा धरतु घर चारिपाट जो रही वर्षा दिन कारण जो अरमा घास जो बढ़ी जाऊँगी, बण जंगल सृष्टि होची, ताको आम सफासर रखा। तेणु घर ठार किसी दूर पर्यटन आम परिष्कार रखा, बण बुदा रखानी अदरकारी गछ न रखा फल कौन हम मशा मैंने से आश्रय देवेनि। आउ जो जो वंशटा विस्तार कर स्वच्छ जल जो जमा हो पानी आमर स्वाभाविक वर्षा दिने घर चारिपटे पानी जमा हुए जो खाल कमा थाए। आपणकर जो व्यवहार करना पुराना टायर कहतु बा सढ़े कहतु बा पौड़ पी सारा जो आम काटिकी पकई दौचे कौन सी डब्बा जो घर व्यवहार होनी बाहर पकई दौचे, जेकोसी पात्र जो बड़का पानी रहुची से मैंने वंश विस्तार करते। तेणु आमर नजर रखा दरकार बाहर कौटी किसी पानी जमा हो रोचे कि, तेणु कौन करें आम जमा रखापी सुजोग दबानी फल कौन हम ये मशा वंश विस्तार करेंगे। तेणु बाहर से रहिले आम घर पाखापाखि रहिले से आम घर प्रवेश करेंगे। आम जेहेतु घरे आम चलुचे से कामुड़े फल आम से रोगर शिकार होगा। तेणु घर भितर आम विशेषकर जो घर चलप्रचल करुचे से घर गुड़ाक परिष्कार रखा। आप देखुए प्रत्येक लोक कौन करते, प्रत्येक खाइबा पीवा शोवा घरटा के भी गोटे स्टोर रूम भाई व्यवहार करते। तेणु घरे जो जिनसा रही आम शृंखलित भाव रखा। आमर गोटे स्टोर रूम आम डेभलप करवा, जिते अदरकारी जिनस अच्छी से आम स्टोर कर रखा। तेणु आप धरतु स्त्री लोक रोषे करुच्ची से घर समस्त रहा दरकार। से भाई जो गोटे आम विश्राम नौचे शोचे बसुचे से घर जिते कम जिन रखा फल कौन हम अंधारिया स्थान रही मशा से आश्रय नबनी फल से कौन हे घरे आश्रय मत बुल बालिक पलि जाए। जदि भी घरे मशा आसी पहुँचते पहुँचे स्वाभाविक आश्रय नापी, विशेषकर जमी भालू निआ को डरे मशा सब धुआं को डरे। तेणु कौन करेंगे आपण मैंने विशेषकर आम जो प्रथा रही है घरे झुणा देवाई से कौन करेंगे झुणा सहित किसी गुगुल मिसेबे ता सहित निमपत्र हूँ गोटे भल जिनस कौन करेंगे सुखिला निमपत्र को से झुणारे ब्लक रखिए फल कौन हम मशा आसले से पलि जाए। तेणु जो घरे आप धुआं देवे किसी समय पे से रूम टी आबद्ध रखिए, धुआं से घर चली बुलला कौन हम से मशा मैंने ऑटोमेटिक बाहर पलि जाए। तेणु बाहर सफासुतर है, घर भर भी सफासुतर है, मशा रही मशा रही सीना आमको कामुड़िया पर आपंकर ये समस्या सृष्टि हम। तेणु आम जो मशा दूर रही सतर्क रहा ये जो एडिस मशा कामुड़िया फल जो आज डेंगू भयंकर समस्या सृष्टि कर समस्या रही। साधारणतः ये जो लक्षण देखा डेंगू ज्वर आम दी भाग विभक्त करवा। साधारण भाव में जेको ज्वर जो लक्षण मुंड बिंधा शरीर ताप वृद्धि होगा अति साधारण। ज्वर हेल्ले गोटे जिन देखुवे रोगर अरुचि सृष्टि हुए, भोक लगे खायापी, खाद्य जेहेतु रोगी न खाइब तार दुर्बलता सृष्टि हम, ये साधारण ज्वर लक्षण। मुंड बिंधा ज्वर हवा कि परवर्त समय कौन है ज्वर जो पुराणा हो कौन हम आपंकर बांति ही पारे, बांति हम। तार आउ गोटे ज्वर लक्षण होची आपनकर कन्स्टिपेशन हेबो, कोष्ठकाठिन्य रहइबो। ए सब साधारण ज्वर लक्षण। किंतु ये जो डेंगू ज्वर लक्षण रहिबो कन्स्टिपेशन टी रहिबो, आपनकर अधिक मुंड बिंधिबो, आउ झाड़ झरिबा बा शरीर जो झाड़ बाहर बंद हो जाए, आउ रोगी टिके भल लागोनी बालू चाउल हम ताको टिके अशांत लगे ताको मैनेज करी हम। साधारण भाव में आम आयुष चिकित्सा आम आरोग्य करें कि परवर्त समय जो रही हेमोरेजिक हो जाए जो रोग को आम अवहेला करवा ठीक चिकित्सा नदबा से कौन हुए जेकोसी रोग आप देखुए गोटे बथड़े जमी प्रारंभिक अवस्था आम टे जेकोसी लेपटे दे दबी जाए
ଯଦି ତାକୁ ସେତିକି ଅବହେଳା କରିବା ତାହେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କ'ଣ ହୁଏ, ସେ ପାଚି ଅବସ୍ଥାକୁ ଆସିଲେ ଆମେ ତାକୁ ସର୍ଜିକାଲ ମାନୁପୁଲେସନ୍ କରିବା, ଛୁରୀ କଇଁଚିର ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼େ, ଆମେ ବଥରାକୁ କାଟିବାକୁ ପଡ଼େ। ସେହିଭଳି ଯେକୌଣସି ଜ୍ୱରକୁ ଆମେ ଯଦି ପ୍ରାଥମିକ ଅବସ୍ଥାରେ ଆମେ ଚିକିତ୍ସା କରିନେବା, ଯେଉଁ ଲକ୍ଷଣଟାକୁ ମୁଁ କହିଲି, ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧିବା, ଜ୍ୱରର ସନ୍ତାପ ହେବା, ତାପ ବଢ଼ିବା, ଆଉ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ବାନ୍ତି ହେବା, ଏଇ ଯେଉଁ ଲକ୍ଷଣ ସବୁ ଆସୁଛି, ସେତେବେଳେ ଆମେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଆୟୁଷ ଚିକିତ୍ସା ବା ଆୟୁର୍ବେଦ ଚିକିତ୍ସାରେ ଆମେ ତାକୁ ଆରୋଗ୍ୟ କରିପାରିବା। କିନ୍ତୁ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ କ'ଣ ହୁଏ ଯେ ଏଇ ରୋଗଟା ପୁରୁଣା ହେଲେ କ'ଣ ହୁଏ, ରକ୍ତସ୍ରାବ ହୁଏ, ତାକୁ ହେମୋରେଜିକ୍ ଡେଙ୍ଗୁ ଫିଭର କୁହାଯାଏ। ସେଠି କ'ଣ ହୁଏ, ସ୍କିନ୍ରୁ ରକ୍ତ ଝରିବା, ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କର ନାକୁ ରକ୍ତ ଝରିବା, କାନୁ ରକ୍ତ ଝରିବା, ଦାନ୍ତ ମୂଳରୁ ରକ୍ତ ଝରିବା। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର କ'ଣ ଏଇ ଯେଉଁ ଷ୍ଟେଜ୍ ଆସେ, ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହୁଏ, ବିଶେଷ କରି ପ୍ଲାଟେଲେଟ୍ ଗୁଡ଼ାକ କମି କମି ଯାଆନ୍ତି। ତେଣୁ ଇଏ ହେଉଛି ଭୟଙ୍କର ଅବସ୍ଥା, ଯେ ସବୁ ଜ୍ୱର ଯେ ଡେଙ୍ଗୁ ଜ୍ୱର ନୁହେଁ, ଆତଙ୍କିତ ହେବାର କିଛି ନାହିଁ। ତାପରେ ଜ୍ୱରର ଜିନିଷ ହେଉଛି କ'ଣ, ଯେତେବେଳେ ଜ୍ୱର ଏଇ ଷ୍ଟେଜ୍କୁ ଆସୁଛି, ଆପଣ ଦେଖୁଥିବେ ଯେ କେବଳ ଡେଙ୍ଗୁ କାରଣରେ ହୁଏନି, ତାର ଯେଉଁ ମଲ୍ଟିପୁଲ୍ ସିମ୍ପଟମ୍ ଥାଏ। କିଛି ଲୋକଙ୍କର ଯେତେବେଳେ ରୋଗ ହୁଏ ସେତେବେଳେ ଧରା ପଡ଼େ ସବୁ, ସେ ଲୋକର ଲଙ୍ଗସ୍ ଆଫେକ୍ଟ ଥିବ, ବା ତାର ଆଗରୁ ଯକୃତ ଦୁର୍ବଳ ଥିବ, କିଛି ନିଶା ସହିତ ଜଡ଼ିତ ଥିବ, ଆପଣଙ୍କର ସେ ଆଡ଼ିକ୍ଟେଡ୍ ଥିବ, କୌଣସି ଯେଉଁ ଆମର ସ୍ମୋକିଂ ହ୍ୟାବିଟ୍ ଥିବ, ଏଇ ଯେଉଁ ଜିନିଷଟା ଥିବ, ବା ରୋଗୀର ରୋଗ ପ୍ରତିରୋଧ ଶକ୍ତି କମ୍ ଥିବ, ସେମାନଙ୍କୁ ଏଇ ରୋଗଟା ହଠାତ୍ ଭୟଙ୍କର ଅବସ୍ଥାକୁ ଚାଲି ଆସେ, ଯେଉଁଟାକି ଆପଣଙ୍କର ହେମୋରେଜିକ୍ ଯେ ଡେଙ୍ଗୁ ଫିଭରର ଭୟଙ୍କର ହେଇଯାଏ, ଲୋକ ଫଟାଲ ହେଇଯାଏ, ଆଉ ମୃତ୍ୟୁ ସହିତ ସଂଗ୍ରାମ କରିବାକୁ ପଡ଼େ। ଚିକିତ୍ସା ଚାଲିଥିଲେ ମଧ୍ୟ ବେଳେବେଳେ ତାର ମୃତ୍ୟୁ ଆପେ ଆପେ ଚାଲି ଆସେ। ତେଣୁ ସବୁ ଜ୍ୱର ଡେଙ୍ଗୁ ଜ୍ୱର ନୁହେଁ, ସାଧାରଣ ଭାବରେ ଚିକିତ୍ସା ଆମେ ଯଦି କରିବା ନିଶ୍ଚିତ ଭଲ ହେଇପାରିବ। ସାଧାରଣତଃ ଡେଙ୍ଗୁ ଜ୍ୱରରେ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧେ, ଶରୀରର ତାପମାତ୍ରା ବଢ଼େ, ଅରୁଚି ଲାଗେ, ବାନ୍ତି ହୁଏ, ଦେହ ହାତ ଘୋଳା ବିନ୍ଧା ହୁଏ, ଭାରି ଦୁର୍ବଳ ଲାଗେ। ଏଇଥିରେ କ'ଣ କରିବେ, ଯଦି ଏଇ ଲକ୍ଷଣ ସବୁ ଦେଖାହେଲା, ସେଥିପାଇଁ ଆୟୁର୍ବେଦରେ ସଫଳ ଚିକିତ୍ସା ରହିଛି। ଆମେ କହିବା ଘରୋଇ ଚିକିତ୍ସା କହିବା, ତା ସହିତ କିଛି ଔଷଧ କହିବା। ଔଷଧ ହିସାବରେ ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ରହିଛି ସୌଭାଗ୍ୟ ବଟି, ମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ରସ, ତ୍ରିଭୁବନ କୀର୍ତ୍ତି ରସ, ତାକୁ ମହୁ ଅନୁପାତରେ ଆମେ ଦେଇପାରିବା। ଯଦି ଥଣ୍ଡା କାଶ ରହୁଥିବ, ମହୁ ସହିତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ତୁଳସୀ ପତ୍ର ରସ, ପାନ ଡେମ୍ପ, ଅଦା ରସରେ ମଧ୍ୟ ଦେଲେ ଭଲ କାମ କରେ, ଜ୍ୱର ଛାଡ଼ିବ, ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ବିନ୍ଧି ବି କମିଯିବ। ଯଦି ଅତ୍ୟଧିକ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧୁଥିବ, ସେଠି କ'ଣ କରିବେ, ବିଶେଷ କରି ତାପମାତ୍ରା କମିବା ପାଇଁ ଓଦାପଟି ଦେବେ, ତାପମାତ୍ରା ଖସିଯିବ, ଫଳରେ କ'ଣ ହେବ, ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା କମିଯିବ। ଔଷଧ ହିସାବରେ ଚନ୍ଦ୍ରକଳା ଲେପ ମୁଣ୍ଡ ଲଗାଇଲେ ମଧ୍ୟ ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧାଟା କମିଯିବ। ଆଉ ରୋଗୀ ଯଦି ଦିନ ଦୁର୍ବଳ ହେଉଛି, ଅରୁଚି ହେଉଛି, ସେଠି କ'ଣ କରିବେ, ଯେଉଁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ରହିଛି ଖିସମିସ୍ ରହିଛି, ତାକୁ କ'ଣ କରିବେ, ପାଟିରେ 2-3ଟି କରିକି ଦିନକୁ 3 ଥର ରଖିବେ, ବା 4 ଥର ରଖିବେ। ତାକୁ ଚୋଷିବା ଫଳରେ କ'ଣ ହୁଏ, ଗୋଟେ ଜିନିଷ ହେଉଛି, ତାକୁ ଏନର୍ଜି ମିଳେ, ଶକ୍ତି ମିଳେ, ଆଉ ତା ସହିତ ଅରୁଚି ବି ଦୂର ହୁଏ। ସେଇଭଳି ଆପଣ ଯେଉଁ ଖଜୁର ରହିଛି, ତାକୁ ମଧ୍ୟ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ପାଟିରେ ରଖିବେ, ତାକୁ ଚୋଷିଲେ ଏନର୍ଜି ମିଳେ, ଏବଂ ଥଣ୍ଡା କାଶ ଦୂର ହୁଏ, ଏବଂ ଆପଣଙ୍କର କ୍ଷୁଧା ବି ବୃଦ୍ଧି ହୁଏ। ସେଇଭଳି ଆପଣଙ୍କର ଯଦି ରହୁଥିବ, ଟିକିଏ ଜ୍ୱର ନ ଛାଡ଼ିଲା, ପୁରୁଣା ହେଲା, ଯେଉଁଟାକି ଆମେ କିଛି ଦିନ ଭିତରେ ଆମେ ଭଲ ନ କରିପାରିଲେ, ଏ ଔଷଧ ଖାଇବା ସତ୍ତ୍ୱେ ସେଇଟା ଆମେ କ'ଣ କରୁ, ଅମୃତାରିଷ୍ଟ ଦିଆଯାଏ। ତା ସହିତ ଆପଣଙ୍କର ଜ୍ୱର ଯଦି କାରଣରୁ ରକ୍ତସ୍ରାବ ହେଉଛି, ବା ରୋଗୀର ଦେଖିଲୁ ଆମେ ଝାଡ଼ା କଳା ହେଉଛି, ସେଠି କ'ଣ କରିବା, ଆମେ ଭାବି ନେବା ଯେ ଅନ୍ତର ତାର କିଛି ବ୍ଲଡ଼ ସେକ୍ରେସନ୍ ହେଉଛି ବା ସ୍ରାବ ହେଉଛି, ସେଠି କ'ଣ କରିବେ, ବିଶେଷ କରି ପ୍ରବଳ ଭସ୍ମ ଭଲ କାମ କରେ। ତେଣୁ ପ୍ରବଳ ଭସ୍ମକୁ ମହୁ ଅନୁପାନ ଦେଲେ ସେଟା ଭଲ କାମ କରେ। ତା ସହିତ ଆମେ କ'ଣ କରିବା, ଯେ ରୋଗୀକି ଏହି ସମୟରେ ଆମେ ଦେବା ବହୁତ ରୁଚିକର ବା ତରଳ ଖାଦ୍ୟ, ବିଶେଷ କରି ଯେଉଁଟା ସହଜରେ ସୁପାଚ୍ୟ ଖାଦ୍ୟ ଆମେ ଦେବା। ଆମେ ଗୁରୁବାର ଖାଦ୍ୟ କେବେ ଦେବାନି, ଭାତ ଦେବାନି, ତାକୁ ଆମେ ପାଉଁରୁଟି ଦେବା, ସିଝା କ୍ଷୀର ବି ଦେଇପାରିବା, ପନିପରିବା ତାକୁ ସିଝେଇକି ତାକୁ ଆମେ ଦେଇପାରିବା। ଫଳରେ କ'ଣ ହେବ, ରୋଗୀ ଆରାମରେ ହଜମ କରିପାରିବ, ଶକ୍ତି ମଧ୍ୟ ପାଇପାରିବ। ଏଇଠି ଆମେ ଗୋଟେ ଜିନିଷ କହିବା, ଯେ ଆପଣଙ୍କର ସାଧାରଣ ଡେଙ୍ଗୁର ଲକ୍ଷଣ ହେଉ, ବା ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ହେମୋରେଜିକ୍ ଜଣ୍ଡିସ୍ ହେଉ, ଯେଉଁଟାକି ଆମେ କହୁଥିଲେ, ଯେ ଆଲୋଚନା କରୁଥିଲେ, ଆପଣଙ୍କର ଚର୍ମରୁ, ନାକରୁ, ଆଖିରୁ, ଦାନ୍ତମୂଳରୁ ରକ୍ତସ୍ରାବ ହେବ, ସେ ଅବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ରକ୍ତକୁ ସ୍ତମନ କଲା ଭଳି ବା ରକ୍ତସ୍ରାବକୁ ଦୂର କଲା ଭଳି ଆମର ମେଡ଼ିସିନ୍ ରହିଛି, ଶୁଣିତାଳ ରସ ରହିଛି, ତାକୁ ଦେଲେ ମଧ୍ୟ ରୋଗୀର କାମ କରିବ, ଆପଣଙ୍କ ରକ୍ତସ୍ରାବ ବନ୍ଦ କରିବ। ବିଶେଷ କରି ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ରହିଛି ଗୁଡ଼ି ସତ୍ୟ ସମୟରେ ଆମେ ଦେଇପାରିବା, ତାପରେ ଅଁଳା ରସ ବି ଦେଇପାରିବା। ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ କହିବା, ଯେ ସେ ତୁଳସୀ ପତ୍ର ରସର ଗୋଟେ ଭଲ ଗୁଣ ହେଲା, ଏଇଟା ଆଣ୍ଟି କୋଲ୍ଡ, ଆଣ୍ଟି ଫିଭର, ତା ସହିତ ରୋଗ ପ୍ରତିରୋଧ ଶକ୍ତିଟା ବଢ଼େଇ ଦିଏ। ତେଣୁ ବର୍ଷା ଦିନ ଆରମ୍ଭ ହେଉ, ଆମେ ଯଦି ଅଭ୍ୟାସ କରିବା ତୁଳସୀ ପତ୍ର ରସ ମହୁରେ ନେବା, କିଛି କ୍ଷତି କରିବନି। ତୁଳସୀର ବି ଆଉ ଗୋଟେ ଭଲ ଗୁଣ ରହିଛି, ଆପଣଙ୍କର କ'ଣ ହୁଏ, କ୍ଷୁଧା ବି ବଢ଼ାଏ। ତେଣୁ ଯେକୌଣସି ଥଣ୍ଡା କାଶ ଜ୍ୱରଟି ଆରମ୍ଭ ହେଉ, ଯଦି ଆମେ ଏଇ ତୁଳସୀ ରସ ଦେବା, ମହୁରେ ଦେବା, ତାହେଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯେଉଁ ଭୟଙ୍କର ଅବସ୍ଥା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି ଡେଙ୍ଗୁ ପାଇଁ, ସୃଷ୍ଟି ହେବନି। ତେବେ ଏସବୁ ଚିକିତ୍ସା ସତ୍ତ୍ୱେ ବେଳେବେଳେ କ'ଣ ହୁଏ, ଯେତେ ଚିକିତ୍ସା କଲେ ମଧ୍ୟ
विभिन्न कारण कौन हुए रोगटा मल्टीपल सिम्पटम नहीं कि भयंकर हो जाए सेठी कौन करेंगे आम सचेतन रहीचे विशेषकर आमर ओडिशा जो आम रही आयुष सिस्टम रही से आमर 1188 डाक्तर डीएमएस कंट्रोल अच्छा ता सहित एनआरएस कंट्रोल 1466 डाक्तर अच्छा आमर भरपूर डाक्तर ओडिशा अच्छा से परामर्श देते अंततः आपंकर आयुर्वेद चिकित्सा कहींपारे जे कौ कौ मध्यम कौन केमी औषध अनुपान देने भल हो पार आ सत्वे जदि डेंगू विपजन सृष्टि होची विशेषकर आम जो कटक मेडिकल कॉलेज रही सहित जो खोर्धार डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल रही स्वतंत्र भाव में डेंगूर चिकित्सा करने फटाल कंडीशन नहीं ट्रिटमेंट कर तेणु भयग्रह किसी ना चिकित्सा देखा सब डाक्तर चिकित्सा करते रोगटा को आरोग्य करने निश्चित समस्या रही जो डेंगू जो भयंकर मानसिकता आसी से दूर हो पार आम देखुचे अनुगुल जिले में डेंगू रोगी संख्या अधिक तेणु सरकार तरफ व्यवस्था कराई विशेषकर अनुगुल जो हॉस्पिटल रही डिटेक्ट करा डेंगू स्वतंत्र चिकित्सा व्यवस्था कराई आम जो ओडिशा 3टा मेडिकल कॉलेज रही कटक बुर्ला और ब्रह्मपुर से भी सुविधा रही खोर्धा जिलार जो डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल रही डेंगू स्वतंत्र चिकित्सा व्यवस्था रही तेणु टी ज्वर यदि कंटिन्यू कला दिन दिन भल न हो तेणु आम ये निश्चित कहवा रोगीर अभिभावक मान कहवा रोगी भी सचेतन हवा दरकार ये सेंटर में निजक नामकरण करने पंजीकरण कर चिकित्सा करेंगे आगक जो चिकित्सा करने जो भयंकर अवस्था आसूँ फटाल होता हेनी विपद रही।